जोहार, राम राम संगवारी हो। मैं हूं अपन के मीरा महामल्ला। आप मन के स्वागत है हमर कल्चर मा। आवा बढ़थन वीडियो के ओर। वीडियो आप मन के लिए खास होने वाला है, लगे रहो कंटिन्यू वीडियो में आखिरी तक। जी संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक ऐसी लड़की है जेन ह 17 साल की उम्र में छत्तीसगढ़ में, उड़ीसा में, हर जगह अपन जलवा इस कदर बिखेरिस और रातों रात इतना फेमस हो गए, जेकर इंस्टाग्राम में एक आप मन रील देखे हो, जेन ह सिर में तलवार रख के एक बेली डांस करिस, वो रातों रात वायरल हो गए। और एक और सॉन्ग है, जेन सॉन्ग में वो वीडियो बनाइस, वो है पिया तू अब तो आजा। ये हिंदी सॉन्ग है, जेन ला इंस्टाग्राम मा पोस्ट करिस वीडियो रील्स बना के। वो वीडियो रील्स ला हिंदी दुनिया के जाने माने बॉलीवुड के सितारा प्रियंका चोपड़ा भी ह शेयर करी। लेकिन सबसे ज्यादा ओकर सॉन्ग उड़िया, उड़ीसा, नागपुरी, ये सब कुछ आइस तो ओमे मिलियन क्रॉस होवत रहिस हे। लेकिन हमर छत्तीसगढ़ में जैसे कदम रखिस कि यहाँ भी गाना मतलब हिट हो सकत है करके, और करने वाला जो मेहनत करी संगवारी हो, ओला कोई पिछाड़ नहीं सके। मतलब आप मन अच्छा तरीका से जानते हो, वो छत्तीसगढ़ के बोले जाए तो एक वायरल गर्ल बोल सकथन, जेकर नाम है लावण्या दास। जी हाँ संगवारी हो, आप मन सही सुनत हो नाम ला, लावण्या दास, जेन ला अभी कोई कोई यूट्यूबर मन बोलत हे कि एकर गाना मन फ्लॉप पे फ्लॉप जात हे, है ना? तो छत्तीसगढ़ के दर्शक मन से मैं ये पूछना चाहत हूँ, कैसे डिसाइड कर लेथे कि इतना जल्दी फ्लॉप पे फ्लॉप, है ना? जब छत्तीसगढ़ में गाना बनाते हैं तो वहाँ पे थोड़ा से फेमस होना जरूरी है। जब कोई अचानक से जैसे उड़ीसा में काम करत है, वो हमर छत्तीसगढ़ के गाना में आही तो फिर थोड़ा से टाइम लगथे। लेकिन संगवारी हो, हाल ही में अभी कुछ ही दिन पहले एक सॉन्ग आ रहिस हे रायपुर वाली आँख मारी, आप मन सुने हो, जेन गाना ला मनीष स्टार के साथ में करे रहिस लावण्या दास। हालांकि बहुत ज़्यादा व्यूज नहीं बटोर पाइस, लेकिन अभी के डेट में वो 1 मिलियन क्रॉस कर चुके हैं। और लावण्या दास एक ऐसे डांसर है, ऐसे कलाकार है, जेन ला आज तक कोई पछाड़ नहीं सकिस। वो बहुत कम उम्र में, भाई 17 साल की उम्र कितना होथे, 17 साल के उम्र में वो इतना नाम कमाइस। और हालांकि अभी एक नागेश जी, तेकर साथ ओकर मूवी आने वाला है, है ना? वो वायरल गर्ल लावण्या दास जी, जेकर अभी सॉन्ग आए है, जो सिर्फ 3 दिन हो हे, जे हा रिकॉर्ड तोड़ दे हे। वो कौन से सॉन्ग है बताए? ब्यूटीफुल नोनी। अब यही छत्तीसगढ़ के कुछ यूट्यूबर मन बोलत रहिस कि छत्तीसगढ़ में इतना नाम नहीं बना पात हे, लेकिन ये वो यूट्यूबर मन बर जोरदार तमाचा है। काबर से 3 दिन में 5 मिलियन, जे लड़की ला फ्लॉप पे फ्लॉप होवत हे करके बोले हे, वो इंसान मन के लिए बहुत ही बड़ी चुनौती है संगवारी हो। और जहाँ तक अभी के डेट में देखे ला मिलत हे संगवारी हो, छोटे कपड़ा, चिपकी चिपका, ये सब कुछ, लेकिन एक गाना में किस टाइप के वेशभूषा होना चाहिए, आप मन ये जो सॉन्ग ला देखो ना, ब्यूटीफुल नोनी, आप मन ला समझ में आ जाही। वो नोक, वो झोंक, वो चाल चलन, वो चलना, वो फिरना, वो गुस्सा करना, वो प्यार करना, एक कला ला दर्शाथे। और ऐसे नहीं है कि छत्तीसगढ़ में कोई बैठ के देख नहीं पाही। हर इंसान, माँ बाप, भाई बहन बैठ के ऐसे सॉन्ग ला सुन सकत है। एमे कोई गलत नहीं है। मैं भी यही बोलता हूँ, जनता भी यही बोलथे कि साफ सुथरा गाना आना चाहिए। तो साफ सुथरा गाना आए है, आप मन भी जाके देख सकते हो, बहुत ही प्यारा सॉन्ग है। लेकिन कोई भी इंसान के ऊपर ऐसे उंगली उठाए से पहले, बदनाम करे से पहले एक बार इंसान ला सोचना बहुत ज़्यादा जरूरी है कि कौन फ्लॉप होथे, कौन का है। जेला उभार नहीं सको, ओला बैठारो भी मत। जेन वीडियो में काम करे हे लावण्या दास, ब्यूटीफुल नोनी, वो सॉन्ग ह 3 दिन में 5 मिलियन क्रॉस करे हे। और रही बात संगवारी हो, फ्लॉप होए के कारण हमर छत्तीसगढ़ में सबसे बड़ी बात ये है, आवा जानथन, सबसे पहला है छत्तीसगढ़ के गाना ज़्यादातर कॉपी आथे। फ्लॉप होए के एक कारण अउ है कि छत्तीसगढ़ मा अभद्र गाना बहुत ज़्यादा बनथे। छत्तीसगढ़ के गाना के फ्लॉप होए के कारण कई झन मन ह नया नया कलाकार ला लेथे, जेन ला एक्टिंग भी करे नहीं आए। छत्तीसगढ़ के गाना के फ्लॉप होए के कारण कई कई हीरोइन भी होथे जो इतना बोल्ड दिखाथे, जेला जनता देखना पसंद नहीं करे। छत्तीसगढ़ के गाना फ्लॉप होए के एक अउ कारण है, का है? जे गाना में रंग ढंग भी नहीं रहे, मतलब कुछ भी छाप देना, कुछ भी बना देना और सोचना कि गाना हिट हो जाए। तो फिर संगवारी हो, ऐसे गाना हिट नहीं होए। गाना बर मेहनत करना पड़थे, अच्छा से अच्छा आर्टिस्ट देखना पड़थे, अच्छा से अच्छा लिखना पड़थे, राइटर मन ला भी सोचना पड़थे कि ओमन कैसे टाइप के गाना लिखे, है ना। तो जनता के हिसाब से गाना बनाओ और भरपूर प्यार पाओ। तो मिलथन नेक्स्ट वीडियो। तो संगवारी हो, आप मन ला अगर अच्छा लगिस होही तो कमेंट जरूर करहू, अउ आप मन के कमेंट के इंतजार रही। मिलथन नेक्स्ट वीडियो में। Take care, bye, love you all guys.